सखर में पाक फौज की हिमायत में स्टेट फाउंडेशन चेयरपर्सन मैडम शाइस्ता कोसो की अगवानी में रैली कढी। सखर प्रेस क्लब आरो पाक फौज की हिमायत में नारा हणी। रैली में शामिल मर्द ऐं लेडीज़ कारकुननि जे हथनि में पाकिस्तान जा झंडा ऐं पाक फौज जे सालार जनरल आसिम मुनीर ISI MI डायरेक्टर जनरल जूं तस्वीरूं खणी हक़ में पाक फौज जिंदाबाद पाकिस्तान जिंदाबाद जा नारा पिणाया। उन मौके ते मैडम शाइस्ता कोसो ऐं ॿियनि अॻवाननि जो चवणु हो त पाक फ़ौज मुल्क जी सरहदुनि जी हिफ़ाज़त ऐं मुल्क दुश्मन अनसरनि सां महाडो अटकाए पंहिंजूं जानियूं क़ुर्बान कयूं आहिनि। पाक फ़ौज ख़िलाफ़ कंहिं बि क़िस्म जी कूड़ी वावेला बर्दाश्त न कई वेंदी। सियासतदाननि खे अवाम जी का बि परवाह नाहे, फ़क़ति खेनि कुर्सी घुरिजे। मुल्क जो अवाम महांगाई बेरोज़गारी बुख ऐं बदहाली में वकोड़ियल आहे, पर अफ़सोस जो हिन महल ताईं कंहिं बि सियासतदान अवाम खे रिलीफ ॾियण जी ॻाल्हि नाहे कई ऐं सियासी जंग में मुल्क जे मुक़दस इदारनि ऐं पाक फ़ौज जी मिल्कियतुनि खे नुक़सान पहुचायो वियो आहे। हुननि मुतालबो कयो आहे त सियासी वेड़ में क़ौमी इदारनि खे निशानो बणाइण बंदि कयो वञे। असीं पंहिंजे बहादुर फ़ौज सां गॾु आहियूं। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे।